मुअज़्ज़िज़ मेहमानानी गिरामी ऐं मुंहिंजा प्यारा बुज़ुर्गो दोस्तो भाई, अल्हम्दुलिल्लाह हर साल जियां हिन साल बि बिरादरम मोहतरम जनाब अदा वडेरो अली अकबर राजड़ साहब जिन जी क़यादत में निगरानी में असांजे ॻोठ मीर मोहम्मद राजड़ जे आशिकन बिनी जहानन जे सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मोहब्बती मेलो मल्हायो आहे। दुआ की आयूं अल्लाह साईं पंहिंजी बारगाह में बारगाह मुस्तफ़ी में ही जश्न कबूल ऐं मंजूर आमीन। मुखां अॻ में मुजाहिद अहले सुन्नत मुजाहिद दीन व मिल्लत बिरादरम सही मौलाना नज़र मोहम्मद दर्स साहिब ज़ीद इल्म हुजन मुख्तसर ऐं जामे खिताब फरमाए। सुभान अल्लाह। अल्लाह सही साईं जे इल्म हिल्म में बरकत रहमत फरमाए। आमीन। दोस्तो मो अवां जे ख़िदमत में कुरान शरीफ जी हिकड़ी आयत सगोरी तिलावत कई आहे। सुभान अल्लाह। जंहिंमें रब करीम पंहिंजे महबूब जे हथां महबूब जी मोहब्बत घुरी वरिती आहे। सुभान अल्लाह। उन्हीं जो तर्जुमो तशरीह अवां जे ख़िदमत में अर्ज़ कंदुसि। अवां सॼी प्यारी जमात खे अर्ज़ आहे त मदीने जे साईं फरमायो ज़य्यनु मजालिसकुम बिस्सलाह। सुभान अल्लाह। मोमिनो मुस्लमानो जॾहिं अहिड़ा प्रोग्राम कयो त उन्हनि खे मुंहिंजी सलात सां सींगारे वेंदो। अचो त वॾा जवान नंढा सभु गॾिजी अहिड़ी सलात मदीने जे साईं ॾे मोकिलियो जेका सलात असां तव्हांजे अॼोके हिन बाबरकत प्रोग्राम जो सींगार बंदी पवे। चो सल्लल्लाहु अलैका या सल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या पाक फरमायो मुझा महबूब अवा ऐलान फरमायो। सुभान अल्लाह। केड़ो ऐलान फरमायो जिया तवा ही ऐलान कयो या अय्युहन नास क़ूलू ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह तुफ्लिहू। अहिड़े नमूने सां तव्हां ही भी ऐलान कयो त धरतीअ ते रहण वारो इंसानो जे अवां जी ख्वाहिश आहे अवां जो इरादो आहे त असां सां रब राज़ी रहे, असां खे अल्लाह जो कुर्ब नसीब थिए।
तपो इन्हीं जेला कई बिए अमल जी कई वजीफे जी जरूरत ना है मुझा महबूब इन्हनि खे खुलन लफ्ज़न में चो तपो तवामा रसूले दो जहां जा हुबदार बंदी वनो ताबेदार बंदी वनो मुझा गुलाम बंदी वनो यकीन समझो त रब करीम अवां सां मोहब्बत फरमाई दो नमाज रोजो हज ज़कात सब पैजी जगह ते भला कम सुभान अल्लाह रब खुले लफ्ज़न में फरमायो कि मुझी रज़ा मुझो कुर्ब खपे मुझी मोहब्बत खपे सोना पो तोखे राज़ी कर सुभान अल्लाह तोखे जई मोल ते हिननि जी ज़रूरत पए बचन जी ज़रूरत पए बार मिल्क जी ज़रूरत पए तुझे मथा कुर्बान कंदा वञ कई भी नमूने सां तो मदीने वारे खे राज़ी करे अचण मां रब राज़ी सुभान अल्लाह ओ युहिब्बुकुमुल्लाह मां पाणी सां मोहब्बत कंदुसि कि ये तुझा गुलाम छा इन्हनि तोसां मोहब्बत कई तुझे ताबे रहिया मुंहिंजा हबीब मां इन्हनि सां मोहब्बत भी फरमाईंदुसि ऐं इन्हनि जा गुनाह भी माफ़ फरमाईंदुसि मां गफूर रहीम रब आहियां मदीने जे साईं जो सहाबिया हजरत दहिया कल्बी सुभान अल्लाह रज़ी अल्लाह ताला अन्हु साईं एडो सोणो हो जो जिब्रील अमीन जदे बाबू जी बारगाह में ईंदो दहिया कल्बी वाली सूरत इख्तियार करे सुभान अल्लाह सुभान अल्लाह हजरत दहिया कल्बी ईमान आंदो कुछ दिन खां बाद अल्लाह जे महबूब जी बारगाह में आयो पर जमीन ते सॼो पैर कोन पियो रखे पैरनि जा अॻियां हिस्सा जमीन ते खुड़ियूं मथे साईं करीम ने फरमायो दया ही छा अर्ज़ की सोना अॻे त जीअं हुआसी पर हाणे तव्हां ते ईमान आणण खां बाद अल्लाह पाक असांजे दिल में वो तरस रहम पैदा कयो आहे जो ॾिसां थो मतां मुंहिंजे पैर हेठां का माकोड़ी न अची वञे सही फरमायो दया अज माकोड़ी जो ख्याल तो रखी वो वक्त विसरी वियो आहे जो अवां पंहिंजो जिंदा न्याणू खॾा खुड़ी पूरींदा त हज़रत दया कल्बी खे ॻाल्हि यादि आई रोई पियो अल्लाह जे महबूब जी बारगाह में अर्ज़ कयो सोना बेशक मुखा भी थियो मां पंहिंजी न्याणीअ खे खॾे में केराए मथां पत्थर वसाया मुंहिंजी न्याणी मूंखे सॾ कंदी रही बाबा मुंहिंजे मानीअ में खुटो आही त मां मूंखे छॾे ॾे अल्लाह जो मुल्क वॾो आहे मां परी पवंदुसि मूंखे मार न पत्थर न हण मगर मूंखे रहम न आयो मां पंहिंजे न्याणी खे खॾे में उछलाए पत्थर हणी कोठ ताईं पे वयोसि तेसि ताईं मुंहिंजी न्याणी जा आवाज़ मुंहिंजे कननि ते ईंदा रहा मगर मूंखे रहम न आयो तरस न आयो अवां ते ईमान आणण खां बाद मुंहिंजा महबूब रात जो सुम्हंदो आहियां त न्याणीअ जा आवाज़ मुंहिंजे कननि में पिया हलंदा आहिनि ओ बाबा बाबा करे सॾ पई करे मिनतूं पई करे पत्थर न हण बाबा उहे ॾींहं उहे घड़ियूं हाणे यादि अचनि थियूं सोना निंड रेड़नि जी उखड़ी वेंदी आहे मुंहिंजा महबूब असां कलमू त पढ़ियो आहे पर पक कान थी लॻे त असांजी बख़्शिश थींदी जॾहिं इहे सॼियूं न्याणियूं असांजे मथां केस दाख़िल कंदियूं पाण बि रोए पियो मदीने जे मीर जे अखियुनि में बि ॻोढ़ा अची विया जिब्राईल अमीन आयो अर्ज़ कई मुंहिंजा महबूब दया के तो कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह
मुझा हबीब तुझे कदमन में अची वेठार तुझो फिक्र साकल तोसा मोहब्बत साकल यगफिर लकुम ज़ुनूबकुम आइनन जाए जबल जेदा गुनाह माफ़ फरमाए छड़ियान तुझे करे मां हाणे इंसान मोहब्बत कंदो आया वॾा वॾा ॾोह कया पर तुंहिंजे दामन में अची लिका तुंहिंजे सोबत में आया तुंहिंजो कलमो पढ़ियो अथई तुंहिंजे दीन में दाख़िल थिया मां तुंहिंजे सदके इन्हनि जा इहे वॾा सभु गुनाह माफ़ करे छॾिया इन्हनि न्याणियुनि सां ज़ुल्म कया उन्हनि खे मां क़यामत जी ॾींहुं उन्हनि जो उजूरो ॾींदुसि पर तुंहिंजे सदके हिननि खे मां माफ़ करे शान नुज़ूलिया पर हुक्म आमा दीन दुनिया आखिरत की कामयाबी रसूल दो जहां की गुलामी साईं जी इत्तबा में प्यारा मुसलमान भाइरो जई दुनिया में असां रहूं पिया इस्लाम दीन के नाले सां इन ही दुनिया में 72 ग्रुप ॿिया बि रहनि पिया 72 जमात बेटा साहब फरमाईंदो आहे त बेड़ू बेड़ाए तन जूं बफिया बटी सदीदड़ आ सबको पर लज न थनरी सवा हो तनरी कदी पुजदा की नकी अल्लाह से अटल फैसलो बुधायो पिटाई साहब वर्द क्यों रब हाने सिद्धी बोली में मां तो हन के समझे सुभान अल्लाह त तुझो मकसद छा प्यारा मुसलमान भाइरो 72 बेड़ियों मुख्तलिफ किस्मन जो ताल्लुक हुए भी इस्लाम सां ज़ाहिर कंदा आहिनि ज़ाहिर कलमो पढ़ंदा आहिनि पर उन्हनि जूं बेड़ियूं किनारे कोन्हे जो छाजे करे नमाज़ूं भी पढ़ंदा रोज़ा भी रखंदा हज ज़कात भी कंदा मुंहिंजा प्यारा क़ुरान भी घणो पढ़ंदा पर मदीने वारे साईं खां पासीरा हूंदा जंहिंजे करे उन्हनि जी बेड़ी कठी कान ईंदी बेड़ी उकरी पार सिर्फ रसूल दो जहां जे गुलामन जी सुभान अल्लाह हुबदारन जी छाजे ला त ये 72 जमायतूं इन्हनि जो बुनियाद हसद ते रखियल जेकॾहिं अरबी में इन्हनि लफ़्ज़नि जो अदद करंदासीं त हे जा 8 सीन जी 60 दाल जा 4 ये मिलायो त 72 था थियनि माना इन्हनि ग्रुपनि टोलनि में हसद हूंदो के नबी सां कावड़िया वठंदा के मुंहिंजे महबूब जे आल बैत सां कावड़िया वेठा हूंदा के मुंहिंजे मुस्तफ़ा जे गुलामनि असहाबनि सगोरनि सां कावड़िया वेठा हूंदा के औलिया अल्लाह सां कावड़िया वेठा हूंदा इन्हनि जे मथां क़यामत जे ॾियारे केस हूंदा सुन्नी तो के लख मुबारक तुझे ला जन्नत में देस हूंदा नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी सरकार जी आमद महबूब जी आमद दिलदार जी आमद अल्हम्दुलिल्लाह पान अल्लाह जे नबी की तारीफ करण वारा रसूल दो जहां जा गुलाम आल बैत जा भी गुलाम असहाबन सगोरन जा भी गुलाम औलिया कामिलीन जा भी गुलाम सुभान अल्लाह
प्यारा मुसलमान भाइरो ये जेके टोला हूंदा ये इन जे करे गुमराह हूंदा इन जे करे इन्हनि जूं बेड़ियूं कढी कोनी जो ये मदीने वारे मीर जसां पासीरा हूंदा बिटाई साहब रहमतुल्लाह अलैह सोचो शायद बेड़ी वारो मिसाल थर वारा न समझ बेड़ी वाला सारे पासे अवां वटि बेड़ी काने दरिया कोने भिटाई साहब वरी अवां जे लाइ या खुशकी वारे इलाके जे लाइ ॿी सम्झाणी ॾिनी आन फरमाए तो हंज हमेशा मोती चुनल पखा मंझ चिनल जेके ढूंढ खाइन से सजण की सुञाणदा हंज चवे तो सुन जमात बखोरी के पास सुभान अल्लाह तो उन्हनि जो वाहवारी करदो सा उन्हनि के सजण जी केड़ी खबर आन फरमाए तो बगा तू बाहर अच्छो केडो आही पर अंदर तुझो कारो मच्छी माखई अञा पियो चवाई त पखी आहा फिरन जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह बगे सां के निस्बत दी बगा तू बाहर तो वडो अछो आही वडा हार सिंगार पर अंदर में हसद जो छुरियूं लगियूं पयूं आहिनि अञा भी कभी तो तमा पखी फिरन जो आया न पखी फिरन जो थियण तो चाही त हलिया मां तोखे दस ॾियां पर मैं तो पखी चवाई फिरन जो हल हंजन साण मोती चुन मेहरान जा तू कट न कहीं जी कान वो हेड़ी कर रिहान का आहे फिरन जे पार दी मिलाद मला साईं जो उर्स कर साईं जी तारीफ कर साईं जी मोहब्बत जो ऐलान कर तो असां तोखे मञीदासीं त तूं मदीने वारनि जो पखी आहीं अन्या एकड़ो बैग बिटाई साहब फरमायो तो खुम घुमी फिरी बाग में चंदन महण चक मुनाफिक केडो कुर्ब दियई इनई मामला शक इनई खा फलो अक जेको सेके रख जे सूरत चंदन एकड़ो गुल्ला ॾाढो सुहिणो आहे पर मथां सेड़ वारा कंडा चटनी बिटाई साहब जो फरमाए इन गुल जियां दुनिया में भी घणई अहिड़ा चंचन गुल पिया घुमनि मता उन सां प्यार करी फटजी पवंदे उनजा कंडा तुंहिंजूं गलूं खाले छॾींदा लिहाज़ा भली सुहिणो आहे पर कंडा भॼ परे मुनाफ़िक तोखे केॾो बि कुर्ब ॾे चापड़ूसी करे हलिया हेॾा होॾां पर न इन ई खां अॻु भलो आहे जेको सूर खे फ़ाइदो ॾे सुभान अल्लाह त प्यारा मुस्लमान भाइरो इहे जेके जमायतूं इन जे करे परे थी वियूं इन जे करे गुमराह थी वियूं जो इन्हनि जे दिलनि में रसूल दो जहां जी अज़मत इज़्ज़त मोहब्बत काने का ये पासीरा आहिनि प्यारा मुस्लमान भाइरो अल्हम्दुलिल्लाह असां खुश नसीब आहियूं जिनके अल्लाह पाक अजब वारी जमात बनायो आहे पूरी मोहब्बत जो सबक ये करबला में इमाम हुसैन इश्क जो सब्र जो दुनिया के समझाए विया त इश्क खुदा कीअं थींदो आहे सब्र कीअं थींदो आहे ये सब असां खे समझायो ये मदीने जे साईं जे गुलाम भी दुनिया वारनि खे समझायो त महबूब जी मोहब्बत छा आहे सुभान अल्लाह غار वारो वाक्य ॿुधो गारे सौर में हजरत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह तआला अन्हु जे
झोलीअ में अल्लाह जे हबीब करीम पंहिंजो मथो मुबारक रखियो। साईं आरामी थी विया। नांग को सालन खां सोने जे इंतजार में हो, पर मूं त ईअं बि किताब में पढ़ियो आहे त हज़रत ईसा अलैहिस्सलाम मक्के खां गुज़रियो, पाण फरमायूं मुंहिंजा हवारियो वियो त मां अव्हांखे आख़िर ज़मान नबीअ जो शान ॿुधायां। सब वेठा। हज़रत ईसा अलैहिस्सलाम अल्लाह जे हबीब दी तारीफ़ फरमाई कि ही हुआ सरज़मीन आ, वो मक्के जो शहर आ, हिते अल्लाह जो आखिरी नबी ईंदो, मदीने जो मीर ईंदो। हिन सरज़मीन ते माण्हुनि खे चोॾहीं जो चंड लाहे ॾेखारींदो, लथल सिज मोटाए ॾेखारींदो। वण कलमूं पढ़ंदा, पत्थर कलमा पढ़ंदा, जानवर मुंहिंजे हबीब जूं गवाहियूं ॾींदा। ही उहा सरज़मीन आ। पासे में हिकिड़ो नांग हो, ओरणी हज़रत ईसा अलैहिस्सलाम वटि आयो। अर्ज़ कई सोना मूंखे ॾाढो शौक़ु आहे उन महबूब सां मुलाक़ात जो, मिलण जो, पर तव्हां चओ था त मके में ईंदो। मके में त मां मिली कोन सघंदुसि, माण्हू मूंखे मारे विझंदा। अहिड़ी का जॻह ॿुधा जिते अकेला ई हुजे, मां महबूब सां मिली सघां। अल्लाह जे नबी ईसा रूहुल्लाह अलैहिस्सलाम फरमायो पोइ सामू गारे सोरा इन्हीं में वनी इंतजार कर। अल्लाह जा महबूब इकड़े यारे हिजरत करे इन्हीं गारे सोर में पंहिंजे यारे गार साईंदा। इहो मौक़ो भलो आहे, इते ही महबूब जो दीदार थी सघे थो। तॾहिं खां उहो नांग सुने हबीब जे इंतजार में वेठो। जॾहिं अल्लाह जा महबूब गारे सौर में आया, हज़रत सिद्दीक़ सोने गार जा सब दरवाजा ऐं पंहिंजो सुराख बंद कया, गैर ज़रूरी, पर पोइ बि हिकिड़ो सुराख बची वियो, कपिड़ो कोन हो, पाण उनखे खुड़ीअ सां ढके वेही रहे। साईं आराम में नांग खे खुशबू आई, चौधारी गार जे चक्कर लगाई, किथां अंदर वञण जी जाइ कान हुई। समझी वियो हज़रत ईसा अलैहिस्सलाम फरमायो यारे गार सां गॾु हूंदो। जंहिं वक़्त में हिकिड़े सुराख खे सुझाई, उतां गोश्त जी खुशबू आई, हज़रत अबू बकर जे कदम जी खुशबू आई। मुंहिंजा प्यारा नांग चवण लॻो आसे आसे उम्र गुज़ारी पिछे जले खार हज़ारा, अजमावी बाग वेखण देंदा जदों आया वक्त बहारा। उम्र गुजरी वही जंहिंजे इंतजार में अज वो महबूब आयो आ। सदस यारे गार मुखे वेझो अचण नथो ॾे। पाण नांग ॻाल्हायो या अबा बकर खुड़ी हटा, यार जो जलवो करा। सिद्दीक़ अकबर फरमायो ऐ नांग माल मांगो तो माल दूंगा, जान मांगो तो जान दूंगा। सिद्दीक़ से न हो सकेगा कि यार का चाहो जमाल दूंगा। तू ना गही मां भी मुस्तफा जो गुलाम है। महबूब जे वेझो अचण न ॾिस। नांग चयो अबा बकर सिद्दीक़ मां चपल जो नांग आहियां, डंक हिकिड़ो हणंदो आहियां, माण्हू ख़तम। अरे नांग ईअं कयो त शरीयत बि आई ऐं इश्क भी आई। सुभान अल्लाह। शरीयत चयो अबू बकर जान बचाइण फर्ज़ आहे। अकिल चयो त जान बचाइण फर्ज़ आहे, जान हली वेंदी। इश्क अर्ज़ कयो या अबा बकर
किथे जान बचान फर्जा किथे दई छडन वो दई छडन किथे फर्जा अज महबूब जे आराम जो मसलो आ सब गालियों है हर इबादत है सबनी जे मथों वात रसूल जो जहां जी मोहब्बत अज जान कुर्बान करे छड़न फर्जा बाबा बुल्ले शाह रहमतुल्लाह अलैह फरमायो आग ते इसकी दोवी बराबर पर इश्क दा सेक वधेरा आग ते ताई आग ते सारे कख काने पर इश्क सारे तन मेरा आग ते ताई पानी ठारे पर दसो इश्क दा दारू केड़ा बुल्ले शाह उठे कुछ नहीं सुझदा जिथे इश्क ने लाया डेरा हज़रत अबू बकर सिद्दीक़ फैसलो कयो त किथे जान बचान फर्जा पर हिते जान ॾेई छॾण फर्जा जो मुझे हबीब जे आराम जो बसर अंदाज़ो लगा त केॾी ताक़ीद आहे सुभान अल्लाह साईं आराम में हा हज़रत अबू बकर सिद्दीक़ साईं ॻाल्हि त करे पियो सघियो त सुण थोरो ऊंचो नांग अची विया को पत्थर ॾियोसि कुझु न एतिरो बि सुणे अबू बकर गवारा न कयो तो मालिकन जी आराम में को खलल पर प्यारा मुसलमान भाइरो हजरत अबू बकर सिद्दीक़ जो नमाज़ू रोज़ा हज ज़कातू या अमल पर हजरत अबू बकर फरमाईंदो हो जेको मुखे अल्लाह साईं रुतबो ऐं मकाम ॾिनो आहे वो नगार वारी मोहब्बत जे सदके अता फरमायो आहे मोहब्बत जैसे साईं मक्को चले आया फिगारे सौर अल्लाह केतरो जमानो अग में साईं फरमायो अबू बकर जी मुझा आता फरमाए हिकड़े दी मक्को छडणो हलणो रात जो जई रात साईं मक्को जा छड़ी आया हजरत अबू बकर सिद्दीक़ जे घर दे ॾिसण त थेली रखी आ सोनो अबू बकर भिच के टे कयो वेठो आ साईं आया फरमायो या अबू बकर सुतो नहीं अर्ज़ कई अज जो था पुछो या जदा खां तव्हां चयो हिक रात हलबो सोना उन रात खां अज ताईं रात जी निंद नेर ते सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या हबीब अल्लाह यार राजी रहे नांगन कर तकरार तू मूसा दद फेरा दंग भली हण पर कोन छड़ी दो गार गुलाम अरबी रखिया अज आराम मदनी रखिया अज आराम नांगन कर तकरार तू मूसा तुझे हवाले पेट भरे वञ पंहिंजो पाले मास पटे वञ परवा भी ना आहे मास पटे वञ परवा भी ना आहे पोइते हटणो आहे असांजो हराम पोइते हटणो आहे असांजो हराम नांगन कर तकरार तू मूंसां जीत असां सां जंग आटो जोटी आयूं मुसाफिर वञ तू मोटी कान ख़बर थई केरु सुतल वा कान ख़बर थई केरु सुतल वा सभिनी नबियन जो आहे इमाम सभिनी नबियन जो आहे इमाम नांगल
न कर तकरार तू मूसा। हजरत मौला अली मुश्किल कुशा शेर खुदा रजी अल्लाह ताला नु भी असा के मिसाल पेश कयो। हालांकि वडा नमाजी हा, वडा गाजी मुजाहिद हा, पर जॾहिं साईं करीमन जो मथो मुबारक सदर झोलीअ में हो ऐं विची जी नमाज हज़रत मौला अली शेर खुदा कान पढ़ी, सिज लहे पियो। हज़रत अली उल मुर्तज़ा जी अखियुनि में लुड़क भरिजी आया। अल्लाह जी नमाज ऐं ज़िंदगी जी पहिरीं नमाज जेका कढा पई, हेॾा साईं आराम में। हाणे मदीने जे साईं जो फरमान आहे त यनामो ऐनी वला यनामो क़ल्बी, मुझे अखियूं बंद थींदियूं आहिनि पर दिल मुझे सजा दे। सुभान अल्लाह। यकीनन महबूब खे ख़बर है त अली नमाज कान पढ़ी आहे, सुजाग भी है, पर अली अल मुर्तज़ा शेर खुदा जे ईमान जो इम्तिहान पिया वठनि त अॼु अली नमाज जी परवाह थो रखे या मां रसूलुल्लाह जी थो रखे। सौ सदो इम्तिहान हो। प्यारा मुसलमान भाइरो सिज लहे पियो, अली जी नमाज कदा पई थिए। एक तरफ सोचूं त नमाज आम फर्ज़ आ, इस्लाम जो रुकन आ, मुजादी दोस्तों बुजुर्गो, पर उते भी इश्क आडो आयो। फरमायूं ऐ हैदरे करार नमाज कदा थी वई, वरी मोटाए पढ़ी सघी थो, पर इहो भी सोच त हीअ घड़ी जेका अॼु आहे जंहिंमें अल्लाह जे महबूबा जी झोलीअ में पंहिंजो मथो मुबारक रखियो आहे, वरी सोच अलाए या घड़ी अचे या न अचे, नमाज़े कर कदा हूं फिर अदा हूं, नमाज़े कर कदा हूं फिर अदा हूं, निगाहे इश्क की कब अदा हूं। अली नमाज कुर्बान कर वरी पढ़ी सघंदा, महबूब जो आराम जो ख्याल। नमाज कदा थी वई, सज सांझी थी वई, साईं अली जे न्यारो अखियुनि में लुड़क। फरमायूं हैदरे करार छो थो रोई? अर्ज़ के साईं मुंहिंजी नमाज विची जी रहिजी वई, कदा थी वई। साईं फरमायो अदा पढ़जे या कदा पढ़, असांजी मोहबत में वई आहे न, असांजे करे वई आहे न, को मसलो कोन्हे। अदा पढ़जे कदा सोना तव्हांजे हूंदे वरी कदा, बस खाली इशारे जी देर। पीर मिठा से फरमायो हर कोई प्या चाहे रज़ा रब कल तार दी, हर कोई प्या चाहे रज़ा रब कल तार दी, पर रब जो चाहे रज़ा अहमद मुख्तार दी। सॼो जग चाहींदो आहे त रब राज़ी रहे, रब चाहींदो आहे मदीने वारो राज़ी रहे। साईं अबू तालिब खे फालजे जी बीमारी थी, फालजी। साईं पुछण आया, अल्लाह जे हबीब खे अर्ज़ कयई सोना मुंहिंजे लाइ दुआ घुर। सोने अञा हथ हीअं कया त साईं अबू तालिब ठीक थी उथी वई। पोइ हज़रत अबू तालिब फरमायो सोना माण्हू चवंदा आहिनि त जेको रब चाहींदो आहे, पर आऊं तो चवां त जेको तूं चाहींदो आहीं सो रब कंदो, सो रब कंदो आहे। प्यारा मुसलमान भाइरो हज़रत अली उल मुर्तज़ा शेरे खुदा मिसाल समझाए वया। उनखां अलावा जॾहिं अल्लाह जा महबूब मक्को छॾे मदीने में आया त मदीने वारनि जो इम्तिहान वरितो। पाण मदीने शरीफ में मस्जिद क़िबलतैन में मुंहिंजा प्यारा दोस्तो जॾहिं बि नमाज़ पढ़ाईंदा त पंहिंजो रुख मुबारक बैतुल मक़दस ॾे कंदा हुआ। अॼु करे त मदीने वारनि जो अव्वल खां काबो क़िबलो बैतुल मुक़द्दस।
मदीने वारनि खे मक्के वारे क़िबले जी ख़बर ई कान्हे। हमेशा उन नमाज़ ओला बोल करे पढ़े। जॾहिं साईं आयो, साईं बैतुल मुक़द्दस ॾांहुं रुख कयो, ख़ुशि थी विया जो असांजो वारो साॻी ॻाल्हि। पर अल्लाह फरमायो मुंहिंजा मौगा हाणे मदीने वारनि जो इम्तिहान वठ त इहे क़िबले काबे सां मोहबत था कनि या तोसां था। अल्लाह के महबूब जोर वारी नमाज बिन पैरन वारी नमाज में मदीने के गुलामन जो इम्तिहान वरतो। अल्लाह के महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बरकातों पढ़ी मुझा प्यारा इनके बेबुधाए बुधायूं कोन आगा भी कोन हा। बिन रकत रखा पहुंची बीठा त पंहिंजो रुख मुबारक मक्के वारे क़िबले दे करे बीठा। इन्ना अव्वल बैतुन वुदिअ लिन्नास लल्लज़ी बिबक्कत मुबारकन व हुदल लिल आलमीन। इन्ना अव्वल असां वटि मशहूर आहे अव्वल क़िबलो बैतुल मक़दस। अख़बारनि में ख़बरनि में इहो ॿुधाईंदा अब क़िबले अव्वल, पर क़िबले अव्वल बैतुल मक़दस आहे। क़िबले अव्वल असांजो काबो जिंजो रब खुद फरमा इन्ना अव्वल पहिरियों क़िबलो पहिरियों काबो उहो आहे जेको मक्के में वाक़िआ। प्यारा मुसलमान भाइरो, अल्लाह जे महबूब जॾहिं रुख मुबारक मक्के वारे क़िबले ने कयो हीअं जो घुमिया सहाबा किराम फरमाइनि था मदीने जा सभई निमाज़ी सोने हबीब जा गुलाम भी हीअं रसूलुल्लाह जे पुछां घुमंदा विया। बरकातूं हेॾा करे रुख नमाज़ पढ़े। हाणे नमाज़ ख़त्म करे साईं इम्तिहान पियो वठे, ख़ामोश थी विया त हे छा था ॻाल्हाइनि। न ॻाल्हायूं त साईं छा फरमायो? फरमायूं हेॾो इनक़िलाब आयो तव्हांखे ख़बर कान्हे। अर्ज़ कयूं साईं बेशक असांखे ख़बर पई अवां बरकातूं हेॾा रुख करे नमाज़ पढ़ाई, बरकातूं तव्हां क़िबले अव्वल यानी काबतुल्लाह शरीफ ॾे रुख करे पढ़ायूं। असांजा साईं असां अल्लाह के कोन सुञाणंदासीं। खुदा किसको कहते हैं क्या जानते थे हम ये तुम्हारी जुबान से सुना है मोहम्मद। असां अल्लाह कोन ॾिठो आहे तुंहिंजे चवण ते ईमान आंदोसीं। असां मलाइका कोन ॾिठा, जहन्नम जन्नत कोन ॾिठी आहे, हूरूं ग़िलमान कोन ॾिठा। या रसूल अल्लाह तूं चवंदो वए असां हा कंदा वियासीं जॾहिं असां तुंहिंजी इन्हनि वॾियुनि ॻाल्हियुनि ते अखियूं पूरी ईमान आंदो आहे। हे त क़िबले जो मसइलो आहे। सोना हिकु क़िबलो छॾे ॿिए क़िबले ॾे तव्हां रुख कयो आहे। हे त पोइ बि क़िबलान कई जबल वन ॾे मोह कयो आहे त बि असां हाज़िर आहियूं। भली ज़ाहिर असांजो क़िबलो काबो हीअं पर असांजे ईमान जो क़िबलो काबो तव्हां। सुभान अल्लाह। असांजे ईमान जा क़िबला तव्हां आहियो। सुनो जेको तव्हांजो हुकुम हूंदो असां करण जे लाइ तयारु आहियूं। त असहाबनि सबूरनि इहे मोहबत जा मिसाल क़ाइमु करे असांजे लाइ छॾे विया। ॻाल्हि ॿुधो साईं जी मोहबत खां सवाइ ॿियो चाढ़ो ॿियो चारो कोन्हे को। प्यारा मुसलमान भाइरो, अल्लाह ताला जी ज़ात बा बरकात फरमायो कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। मुंहिंजा महबूब सभिनी खे चई छॾ अल्लाह खे राज़ी करणो आहे त इन जे लाइ बहितरीन वज़ीफ़ो तोसां मोहबत करणो आहे, तुंहिंजी इत्तबा करणी आहे, तुंहिंजी ताबेदारी करणी आहे। तो मुंहिंजा महबूब क़यामत जे ॾियारे बाहूं लोॾे अचनि मां इन्हनि सां मोहबत फरमाईंदुसि। शर्त इहो आहे जो हुजनि तुंहिंजा ग़ुलाम। मूंखे हिकिड़ो पुराणो वाक़ियो यादि आयो आहे। हिते त कयल आहे अलाह न पर केसटनि में मौजूदु आहे। मदीने शरीफ़ में हिकु न्याणी गुज़री आहे, हिकिड़ो जवान छोकिरो गुज़रियो।
जन अल्लाह जे हबीब सां बेइंतहा मोहब्बत सुभान अल्लाह ऐं उन्हनि खे वॾो इनाम इकराम सां नवाज़ियो मोहब्बत सभिनी कयो बिलाल बि घटि कोन्हे हज़रत बिलाल रज़ी अल्लाह ताला साईं खां पुछूं बिलाल तू मदीने वाले साईं में छा ॾिठो जो कलमो पढ़ी तो कीअं ईमान आंदो हज़रत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइण लॻो मां उन काफ़िर जो ग़ुलाम हुयोसि मुझो कमरो हो रोड जी पासे में रस्ते में मां कमरे में वेठो हूंदो मूंखे बुखार आयो जेके माण्हू गुज़रिया पे मूं हाँ हूं पे कई न कई गोरी दवा जो पुछो न मूंखां हाल पुछो इन रस्ते तां ॿिन्ही जहाननि जो सरदार बि अची पुॼो न ॼाण न सुञाण जॾहिं मुंहिंजो ये आवाज़ूं ॿुधियूं साईं पाण मुंहिंजे कमरे जे अंदर दाख़िल थिया फरमायूं बिलाल ख़ैर त आहे बेकरार परेशान आई मूं अर्ज़ु कयो साईं मूंखे बुखार आहे तपा ॾाढो वरी मुंहिंजो जेको मालिक आहे उमैया उहो छो चवे त राति जी ड्यूटी बि न बुखार में त ॾियणी आहे माना चंड हलाईंदो सॼी राति बिलाल चंड भी हलाइणो आहे हाणे हिकु बुखार मथां राति जो ड्यूटी आहे अल्लाह जा महबूब फरमाइण लॻा बिलाल रे मां चवां थो साईं मोटी विया हाणे बिलाल जो फरमाए साईं हज़रत बिलाल जो फरमाए साईं ओॾां विया जॾहिं मोटी आया त खीर जो गिलास बि हुयो ऐं दवा बि गॾु फरमाए दवा खा खीर पी आराम कर रात जो फिक्र न कर तुझे हिस्से जो झंड मां अची हलाई मां हलाई हज़रत बिलाल जो फरमाए शाम थी मां ॾिठो अल्लाह जा महबूब मोटी आया फरमायूं बिलाल हे भी खीरा हे भी दवा जो वज़न खा मां तो झंड हलाया बिलाल तू आराम कर साईं सॼी रात मुंहिंजी पतीअ जो झंड हलायो सुबुह जो आया फरमायूं बिलाल तू आराम कजा घणियूं रातूं तुंहिंजी ड्यूटी आहे टे रातियूं मुंहिंजी आहे पाण फरमायूं मां शाम जो मोटी वरी ॿी राति में तुंहिंजे हिसे जो झंड मां हलाईंदुसि साईं मुंहिंजी दिलि खणी पहिरीं मुझा प्यारा तेरा क्यों अल्लाह के महबूब चंड भी हलायो तीरा खां पो फरमायूं बिलाल हाने मां हलां तो तू भी ठीक आई अर्ज के साईं हाने सब कुछ तो सब थियो ये ज़ाहिरी बीमारी तो हली वई पर सोना अवां जे मोहब्बत जो दरिया दिल में पलटी पियो आहे हाने हिते सुख नहीं सोना हाने मेहरबानी कर पैजो बना अखड़िन के कया छामा जो हुजूर ॾिसी आयूं अखड़िन के कया छामा जो हुजूर ॾिसी आयूं हिन दिल खे मजबूर करे आयूं मजबूर करे मुझा प्यारा मुसलमान भाइयों ये हज़रत सलमान फारसी रज़ी अल्लाह ताला दुनिया घूमी घूमी चको 250 साल उम्र ही से सलमान फारसी पान बाहे जो पुजारी बाहे परस्तो अचानक दिल में ख्याल आयो पुकारियूं था कुछ फायदो कोने भाई या सॼो ॾींहुं नुक़सान बुत ॿिया टिया सभु हेॾां होॾां ॻोल्हे पर मज़ो न आयो सलमान हिकिड़ो ईसाईअ जो आलिम हुयो शाम में उन सां मिलियो कि अदा
एड़ो को यार नस जे सदके बई जहान मोचारा थी उन ईसाईन जे आलिम हजरत सलमान फारसी के चयो तू वञ मक्के में उते मुंहिंजो उस्ताद थोड़े उन खां वॾो आलिम साईं शाम खां निकरी मक्के में आया उन आलिम सां मिलिया साईं मेहरबानी करे मूंखे अहिड़ो जवान ॾसो जे मिलण सां ॿई जहान मुंहिंजा उतरी पार थियनि उन आलिम सबूरी फरमायो त सलमान वो वञ मदीने वञ हज़रत सलमान चयोसि वो जवान मदीने में कि न वो महबूब ईंदो मक्के में पर आखिरी ॾिहाड़ा मदीने में रह आखिरी ॾिहाड़ा मदीने में रहनो उते वञी इंतजार कर अल्लाह जो हबीब ईंदो मदीने में हजरत सलमान फरमायो मौली साहब मां ॾिठो ई कोन्हे मूंखे कीअं ख़बर पवंदी त हे उहो महबूबा मौली साहब चयो ॿ निशानियूं पकियूं ॿुधायो हिकु त मदीने जो साईं सदको कोन खईंदो ऐं हदियो वठंदो सदको कबूल कंदो पर खाईंदो कोन ॿियनि खे विराए ॾींदो ऐं ॿी निशानी आहे त सुहिणे महबूब जे पुठीअ मुबारक में मोहरे नबूअत लॻा इहो जवान आहे जंहिंखे मिलियो उनजा बेड़ा पार सुभान अल्लाह जी हज़रत मूसा अलैहिस्सलाम हिकिड़ी माई आई आहे कि सोना मुंहिंजा पुट 5 आहिनि पर टे त माॻे जल्दी गुज़ारिया साईं फरमायो घणी उमिरि में किसी वॾे पुट जी उमिरि हुई 300 साल ॿिए जी ही 200 टीए जी ही 100 साईं मुर्गी पियो माई चयोसि आऊं पंहिंजा ॾुख सूर खणी आहियां तूं वठो मुर्गे साईं फरमायो तो ते कोन थो मुर्गा साईं करीम जी उम्मत यादि आई आखिर ज़मान नबी जी उम्मत यादि आई माई अर्ज़ करण लगी कीअं हज़रत मूसा अलैहिस्सलाम फरमायो तुंहिंजे पुटनि जी 200 300 100 साल उमिरि पर माई साहबा नबी आखिर ज़मान जी उम्मत खे अल्लाह पाक उमिरि छोड़ी ॾिनी आहे को साल में हलियो वेंदो को 8 साल में हलियो वेंदो को 2 महीना रहंदो को 5 साल रहंदो 10 साल ईअं घणा त 50 70 80 में हलिया वेंदा के दाना 100 के पहुचंदा के मुश्किल सां दाना 100 के रास कंदा माई इन्हनि जवाननि जूं बि त माउ रूहूं जूं जेके सब्र कंदियूं सुभान अल्लाह तुंहिंजे पुटनि जी हेॾी उमिरि पोइ बि थी चवे दुआ घुर महबूब जी उम्मत में भी एलियूं माऊं हुयूं जिन जा पुट महीने जा गुज़ारे वेंदा 2 महीने जा गुज़ारे वेंदा साल जा गुज़ारे वेंदा के जवानी में के बुढ़ापे में जॾहिं माई रसूल दो जहां जो ज़िक्र ॿुधो त हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे अर्ज़ कई साईं हाणे मारे पुटनि खे छॾ इहा दुआ छॾ मुंहिंजे लाइ ॿी दुआ कहिड़ी त रब मूंखे हाणे वठी वञे मां गुज़ारे वञा कोई जने अल्लाह जो आखिरी नबी दुनिया के तख्ते ते ईंदो मुझे ला दुआ घुर उन दौर में उन जमाने में अल्लाह मुझी कब्र खोले मुखे जीरो करे 5 मिनट मां बाहर निकली उन महबूब जो दीदार भी परेगा ला सिर्फ उन हबीब जो कलमो पढ़ा उन जमाने में शामिल थी वजा सुनाए बिजी जहान जूं जिंदगियों न हिकड़े घड़ी तामा कुर्बान करे छड़िया जो सर्व महबूब जी उम्मत में नालो लिखी असां केॾा ख़ुशि नसीब आहियूं इन महबूब जी उम्मत में कंहिंखे 10 साल मिलिया कंहिंखे 15 साल कोई अॻियां माण्हू घड़ीअ जे लाइ सकंदा मिंटनि जे लाइ सकंदा हुआ हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे दौर में मशहूरु वाक़ियो आहे त हिकिड़ो माण्हू गुनहगार हो नाफरमान हो गुज़ारे वियो शरीयत हज़रत मूसा जी में हुयो त अहिड़े माण्हू जो जनाज़ो पढ़ो दफ़न कयो न दफ़न हेर ते किचरे ते लाड़े छॾियो अल्लाह से वही मोकिली मूसा कलीमुल्लाह मुंहिंजो दोस्त गुज़ारे वियो आहे माण्हुनि खे किचरे जे हवाले कयो आहे तव्हां वञो उन्ही खे खणाए गुस्ल बि ॾियारियो कफ़न बि पाण नमाज़
पढ़ ऐं उन खां अलावा ऐलान बि पाण कर जी वञी कब्र में दफन कराए अच। हज़रत मूसा अलैहिस्सलाम ये कयो जीअं रब जो हुकुम दफन कफन थी वियो। हाणे मुंहिंजा प्यारा अच्छा मीर मोहम्मद राजन जे कोठा हज़रत मूसा गुज़रियो। राजन अर्ज़ कयो सही ये अॼु ये ॿुधो को गुनाहगार गुज़ारे वेंदो छड़ा चईंदासीं ये जेको हाणे फोटगी थी आहे इन जो एॾो कमाल जो रब जो हुकुम आयो तव्हांजे लाइ वरी दफन कफन सभु आख़िर छा ॻाल्हि उमरकोट मां गुज़रे त साईं नगर में वग़ैरह बीठा साईं असांखे बि सम्झायो। साईं आख़िर अल्लाह खे अर्ज़ कयो रब जे तव्हां वटि गुज़रा माण्हू इहो सवाल था कनि मूंखे इन जो जवाबु अल्लाह पाक फरमायो मूसा कलीमुल्लाह तूर सीना जबल ते अच त मां तोखे जवाबु ॾियां। साईं मूसा कलीमुल्लाह तूर ते वियो। हाणे रब वज़ाहत कई मूसा कलीमुल्लाह हिन जो वाक़ई ॿियो को बि अमल कोन पर जॾहिं तौरात किताब खोलींदो न जिते मुंहिंजे महबूब जो नालो ॾिसंदो त चुमी अल्लाह जो हबीब आखिर ज़माना भी पैगंबर मुझे महबूब जे नाले जो अदब कंदो हो वो चवंदो हो तुंहिंजो नालो मोहम्मद बणियो सही ॿियनि नालनि हज़ारनि खां ॿियनि नालनि हज़ारनि खां तुंहिंजो हुस्न सदा सुठो साईं चंड तारनि सितारनि खां तुंहिंजो नालो मोहम्मद बणियो ॿियनि नालनि हज़ारनि खां। मुंहिंजे महबूब जे नाले सां मोहबत कंदो बस पोइ मां लेखो ई कोन कयोसि बख्शे छॾियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो मंज़र ॾिसी अल्लाह जी बारगाह में इल्तिजा कई मुंहिंजा मौला तो मूंखे नबी बनायो आहे कलीम बनायो आहे तौरात किताब ॾिनो आहे सभु शान ॾिना पर आउं सही माना में ख़ुशि तॾहिं थियां हा जॾहिं मूंखे पंहिंजे महबूब जो उम्मती बणनि पंहिंजे हबीब जो उम्मती बणनि। अंदाज़ो लगायो सोने हबीब जी शान सोने हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मक़ाम जो तॾहिं चवंदाऊं त मदीने जे मीर सदिलों लाईंदे अजालाईंदे त पलकनि पाईंदे मदीने जे मीर सदिलों लाईंदे त पलकनि पाईंदे उजरो पई जो कलब कनो कर इसम मोहम्मद जो अदब कनो कर ही नालो नेरन सा लाए जे चुमदे त पलकनि पाईंदे। सुभान अल्लाह साईं जी त मोहब्बत आई आहे पर हाणे हिकिड़ी अजीब रिवायत पर साईं ज़ोर जी नमाज़ में पढ़ाई मस्जिद नबी में अगी इमाम हसन हुसैन साईं ॿई नंढड़ा शहज़ादा तो घरां निकिरी मस्जिद में आया सहाबा किराम सुबुह वञो बीठा जाम इमाम हसन हुसैन जीअं जो आया न असहाबनि चयो हटो हटो असांखे जॻह ॾियो नाने ॾे वञिणो आहे। मुंहिंजे महबूब जा ग़ुलाम साईं जे बच्चन जा ग़ुलाम असां अची हिते वेढ़ायो वेठा पर साईं जा ग़ुलाम संदन बच्चन जा ग़ुलाम। हज़रत अमीर उमर वारी केॾी मशहूर रिवायत आहे त साईं जो फर्ज़ंद इमाम हुसैन साईं ॿई बॉल रांदि पे खुलिया अमीर उमर जे बच्चे जो बॉल खे धकयो त इमाम हुसैन साईं जे कदमनि में लॻो। उन टाइम हज़रत उमर साईं 24 लख मुरब्बा मील ज़मीन जो बादशाह बड़ी बादशाही। इमाम हुसैन अलैहिस्सलाम फरमायो असांजे ग़ुलाम जा छोकरा रांदि सही कोन थो कर हज़रत अमीर उमर जे पुट खे दुख जो
मां हेॾे बादशाह जो पुटु छोकरनि जे अॻियां मूंखे पियो चवे त मुंहिंजे ग़ुलाम जा छोकरा पाण डोड़ी वञी बाबे खे अर्ज़ कई बाबा अॼु इमाम हुसैन ईअं लफ़्ज़ ॻाल्हाया छोकरा ॾाढा खिलिया साईं फरमायो कई ॻाल्हि इमाम हुसैन छा चई कि मुंहिंजे ग़ुलाम जो पुटु अमीर उमर जो तो पान फैसलो वठंदासीं पर इमाम हुसैन आहे ॿार जी ॻाल्हि ते केरु भरोसो कंदो सुभाणे चवे त न मूं कोन चयो आहे पोइ वञ पर्ची ते लिखाए जो लिखी बि ॾे हेठां दस्ते खे साइन बि कर पक्को कमु कर त पोइ सुभाणे अदालत में घुरायूंसि साईं जो पुटु वियो इमाम हुसैन खे चई तो जेके अॼु शाम जो मूंखे लफ़्ज़ चया इहे लिखी ॾींदे इमाम हुसैन फरमायो हिकिड़ो दफ़ो या हज़ार दफ़ा कि हिकिड़ो दफ़ो सैन बि कर साईं सैन बि कई खणी आयो वापसि पंहिंजे बाबा से अमीर उमर साईं रहमत रज़ियल्लाहु तआला अन्हु साईं पढ़ी ऐं चिठी खणी जे क़ुरान चुंबे त हज़रत अमीर उमर जो पुटु हैरान थी वियो त मूं सम्झो बाबा फ़ैसिलो कंदो वॾो कमु थींदो त बाबा त चुमींदो न चिठीअ खे अर्ज़ की बाबा ही छा पाण फरमायूं पुटु हे घटि ॻाल्हि आहे मां तोते फर्ज़ थो रखां जॾहिं मां विसाल करे वञा हीअ पर्ची मुंहिंजे कफन में रखी छॾिजां जंहिं वक़्त में कब्र में अवां सुम्हारे हलिया वेंदा मलाइक पुछंदा केरु आहीं चिठी कॾहिं ॾेखारींदुसि त हुसैन जो ग़ुलाम आहियां क़यामत जॾहिं अल्लाह साईं खे पर्ची ॾेखारींदुसि मां हुसैन जो ग़ुलाम हुसैन जो ग़ुलाम इया ज़ोर जी नमाज़ अगी जी नमाज़ हुई भई शहदादा सहाबा किराम खे हटाईंदा मुंहिंजी रसूलुल्लाह जे मुसल्ले ते उत वञी वेठा जिते मुंहिंजे हबीब खे सजदो करणो हुयो साईं हाणे सजदो किथे कंदो सजदे वारी जाइ ते भई शहदादा वेठा जॾहिं सजदे जो टाइम आयो अल्लाह जे मोहम्मद सजदो कीअं कयो अल्लाह अकबर हेठि अची हेतिरो पोइ हेॾां इमाम हसन खे खणी हेॾां विहारियूं इमाम हुसैन खे हेॾां विच में नमाज़ हले पई अॼु जो मुनाफ़िक़ हुजे हा जेके मदीने में मुनाफ़िक़ आहे इन्हनि ॻाल्हियुनि ते त इहे चढ़ंदी आहे चवंदा साईं नमाज़ खे कोन सुञाणे दीन जी ॻाल्हि खे कोन सुञाणे वग़ैरह वग़ैरह अहिड़ा अहिड़ियूं ॻाल्हियूं ॻोल्हींदा ऐं महबूब पियो पंहिंजे ग़ुलामनि खे ईमान में तोड़ींदो वरी जो सजदे में विया ॿई शहज़ादा साईं जे कुलनि ते सवार हाणे मथो मुबारक कीअं कनि ॿई नंढड़ा किरण जो ख़तरो अल्लाह जे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े सजदे में मथो मुबारक मथे खणी हिकिड़े शहज़ादे खे हेठि विहारियो ॿिए खे खणी हेठि विहारे हाणे फरमायूं अल्लाहु अकबर सॼी नमाज़ अदा वॾेरा अली अकबर ई हली सॼी नमाज़ ई हली बरकातूं पढ़जी वयूं ॿिनि रकातनि खां पोइ के 12 ॾींहं जा माण्हू आया ॾिठो साईं खे नमाज़ में शहज़ादा घुमनि पिया साईं बीठा त पेरनि मुबारक हिकिड़ो शहज़ादो हेॾा गुज़री वञे ॿियो वरी हीअं गुज़री वञे त उन्हनि इशारा कया हसने शहज़ादो नमाज़ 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 4 रकातूं पूरियूं थी साईं सलाम वारी फरमायूं मुंहिंजा ग़ुलाम केरु आहे जेके मुंहिंजे शहज़ादनि खे सम्झाए रहिया हुआ छा इमाम हसन हुसैन खां वधीक इहे होशियार आहिनि कि केरु आहे जिन इशारा पे कया तुसीं असां कोन कि पोयां न आया बरकातूं पढ़ी वई पोइ आया उहे ॿुधा अल्लाह जे हबीब फरमायो मुंहिंजा ग़ुलामो इन्हनि खे सम्झाए छॾियो असांजी नमाज़ शहज़ादनि सां ईअं हलंदी रहंदी पढ़णी आहे त पढ़ो न त पंहिंजी पढ़ो का मस्जिद ॻोल्हे उते पढ़ो ख़बरदार आईंदा मुंहिंजे शहज़ादनि खे इशारा न कजो छाजे लाइ नबूवत इनके घर की है इमाम
इमामत विलायत इनके घर की है, इमामत इनके घर की है, शहादत इनके घर की है। गुनहगारों न घबराओ, शफाअत इनके घर की है। बरोज़ महशर गुनहगारों को बख्शवाना ये आदत इनके घर की है। फरमायो अवा सिर्फ ईमान बचायो न, अवा पंहिंजो अकीदो बचायो तो वॾी ॻाल्हि आहे। मुंहिंजो हुसैन हुआ जो करबला जे मैदान में हिकी सजदो करे सॼी उम्मत जा सजदा पार सभई उम्मत जा सजदा क़बूल कराई दो। तो मुंहिंजा प्यारा अंदाज़ो लगायो तो साईं ऐं साईं जे घराने जी मोहब्बत जो मसलो केॾो नाज़ुक आहे, केॾो नाज़ुक आहे। जो अल्लाह जे हबीब फरमायो नमाज में भी मुझे शहजादे खे मना न कयो, पढ़नी आहे त पढ़ो न त पंहिंजी वञी पढ़ो। मुझा प्यारा दोस्तों, यो तमाम वॾो मिसाल आहे मोहब्बत जे सिलसिले में। अल्लाह जे हबीब करे ॾेखारियो, पंहिंजे ग़ुलामनि खे फरमायो असांजी निमाज़ हिननि शहज़ादनि सां हीअं हलंदी, पर अव्हां खे ख़बर हुजे त हे आम शहज़ादा न आहिनि, ये उहे शहज़ादा आहिनि जो हिननि जे हिकु हिकिड़े सजे सां अव्हां जा रब बेड़ा पार फरमाए। दोस्तों टाइम भी काफ़ी थी वियो आहे। अव्हां खे लख लख मुबारक के मीलाद मल्हायो था के अचो वियो। सुभान अल्लाह। हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास पंहिंजे घर जे भातियुनि खे गॾु कयो, घर जा माण्हू आहे उन खे गॾु करे थोरो भत रंधरायो, पोइ उन्हनि खे मदीने जे साईं जा मौजज़ा ॿुधाइण शुरू त साईं हीअं आयो दुनिया में, अम्मा हीअं फरमायो साईं जी, ऐं हज़रत बीबी सौबिया हीअं फरमायो, अम्मा हलीमा हीअं पूरा पंहिंजो उन ज़माने जा मौजज़ा ॿुधाइण शुरू कई। साईं अची उतां गुज़रियो, आवाज़ जो साईं अंदरि आयो, ॾिठई सभु घर भाती नंढा वॾा गॾु वेठा आहिनि। हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास वाइज़ पियो करे, साईं वरो ही छा? अर्ज़ कई सोना अॼु असांजे घर अव्हां जो मीलाद, मां पंहिंजे बच्चनि खे अव्हां जी तारीख़ी ॻाल्हियूं पियो ॿुधायां, मौजज़ा पियो ॿुधायां। नंढपण वारा त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अब्दुल्ला हल लकुम शफाअती, तुंहिंजी तुंहिंजे घर वारनि जी शफाअत मां रसूलुल्लाह ते वादे जो अव्हां मीलाद कयो, अव्हां मुंहिंजो ज़िक्र पिया कयो, अव्हां जी सिफारिश मुंहिंजे मथां वाजिब आहे त खटी वियो अदा वॾेरो अली अकबर राजर ऐं उन जी क़ौम राजर बिरादरी जो कि हर साल मुंहिंजे सोने हबीब जो सोने नमूने सां मोहब्बत प्यार सां दिल जे हुज़ूर सां साईं जो लंगर बि कंदा आहिनि, साईं जो मीलाद मुबारक मल्हाईंदा आहिनि। इहे खटी विया मुंहिंजा प्यारा दोस्तो। उन खां अलावा सदर महफ़िल साईं पीर आदिल शाह, साईं पीर गौसल आलमीन जा औलाद पर सुभान अल्लाह, जंहिंजा 12 करोड़ मुरीद आहे। सुभान अल्लाह। घणा मुरीद आहे? जंहिंमें 9 लख वली ख़लीफ़ा, सुभान अल्लाह, जंहिंमें आख़िरी ख़लीफ़ो वटायो फ़कीरो, सुभान अल्लाह, ॿुधो अथव वटायो टंडे अलायार खां पहिरीं हिकिड़ो बाग अचे थो, हुन बाग में लोहियल फ़कीर सां अबदी आराम पियो फरमाए। इहो साईं गौसल आलमीन जो आख़िरी ख़लीफ़ो वटायो फ़कीर। पाण ग़रीब हूंदो हो, भुॻड़ा खपाईंदो हो, भुॻड़नि जहिड़ा थाल बि कोन झोली में खपाईंदो। ठटे जे पासे में फ़कीरा ॻोठ, फ़कीरा ॻोठ में हिकिड़ो वण आहे जेको साईं जे दौर जो, उन जी छांव में अची साईं वेंदा, फ़कीर बि वेंदा, वटाए के कई न सघंदो त हेॾा वञी फ़कीर ॻोठ साईं पीर गौसल आलमीन जी जमात नथर आहे। सो उते आयो, साईं पुछियो त फ़कीर केरु आहे? ठटे जो आहे, नालो त वटायो। साईं चयो त इहो भुॻड़ा जो हाओ, चयोसि त सॼी जमात में विराए छॾे, पैसा मूंखां वठे, पैसा सभु विराए आयो साईं वटि। साईं फरमायो ॾोकर खपनि या जन्नत खपे, फ़ैसिलो कर, बिश्त खपई या पैसा? जैसे बिश्त ने साईं कलमो पढ़ाए, वह निगाह ही जो 14 तबक रोशन, सुभान अल्लाह, 14 तबक रोशन करे छॾियो। साईं मखदूम मोइन भटाई साहब जो पक्को यार ठटे वारो, भटाई साहब जितां फिरी थिरी वरी ईंदो मखदूम मोइन, मखदूम मोइन
छो उते साईं खे मोहबत मिलंदी, मोहबत नज़र ईंदी। मखदूम मोइन वटि वेठा हूंदा जितां फिरी पोइ जॾहिं साईं मखदूम मोइन गुज़ारे वियो त साईं वधाए फ़क़ीर खे। मुंहिंजा प्यारा दोस्तो, एतिरो सोजरो जो पाण सॼो ॾींहुं ठटे में डोड़ियो त जल्दी करियो, वज़ू करियो, मखदूम मोइन जी नमाज़ जनाज़ा पढ़ाइण जे लाइ मदीने जो साईं पियो अचे। ऐलान ऐं मखदूम मोइन उहो मोहबत जो घर हो। जॾहिं विसाल करे उहो भिटाई साहिब पोइ आयो, पोइ साईं जो जेको हुजरो हो न मखदूम मोइन जो, उनजी कच्ची दीवार ते आंगुर सां साईं बैत लिखियो त अॼु न ओता कन में तालब तव्हां आदेसी उथी विया, मुंहुं मणियूं मारी जेके जीअ खे जियारिन सिर जे लाहू न ॾिठा। बसि उनजी वजह खां पोइ भिटाई वरी ठटे न ठटे रुख बि कोन कयो। पुछियोसीं अचो कोन था, फरमायो मोहबती माण्हू ई हलिया विया, हाणे ठटे छाजे लाइ अचो। मुंहिंजा प्यारा मुसलमान भाइरो, हज़रत पीर गौसल आलमीन मुल्तान शरीफ वारा उन्हनि जी औलाद वेठी आहे ऐं हे असांजी राजड़ बिरादी वरी मुंहिंजे मुर्शिद सोने दस्तगीर जा मुरीद, बादशाह पीर जा मुरीद। सो बादशाह पीर जो अञा दुनिया में आयो, थोरो वॾो थियो, अम्मा जी हंज में वेठो। अम्मा खे चई अम्मा अॼु हिकिड़ी ॻाल्हि तोखां पुछां। जी पुट पुछ। अम्मा सही से मूंखे जवाब ॾिजां कि पुट पुछो। अम्मा तूं अञा कुंवारी हुई, नंढी हुई, उन दौर जी ॻाल्हि आहे। अम्मा जी फरमाए मां हैरान, हे त ॼाओ ई कोन हो त उन टाइम जी ॻाल्हि हिन खे ॿुधी। अम्मा ॿुध, पोइ पंहिंजे महले में शादी हुई सैयदनि जी हो, पोइ नाने खे दावत ॾेई वियासीं अब्दुल्ला सोमईअ खे। पोइ नाना चयो सभु हलंदासीं, माइटनि सदा। तो चयो मां कान हलंदुसि, मुंहिंजे पर्दे जो मसइलो आहे, माण्हू ईंदा, मां नथी चाहियां त कंहिं ग़ैर जूं मोह पवां, इन जे करे मां कोन थी हलां। पोइ अम्मा तोखे छॾे विया, पाण विया शादी में। चोर खे ख़बर पई त अॼु अब्दुल्ला सोमई जो घर अकेलो आहे, सभु शादी में विया। वो चोरी जी नियत सां आयो, दीवार जे वेझो आयो। अम्मा मां उन वक़्तु आलम अरवाह में वलियन खे सबक में पढ़ाया, मुंहिंजी नज़र पई हेठि, चोर दीवार पे चढ़ियो। अल्लाह खे अर्ज़ कयो मुंहिंजा मालिक, मुंहिंजी अम्मा जीजल शादियूं छॾियो वेठी आहे पर्दे जे करे। ही चोर वञे पियो, जेकॾहिं अम्मा ते नज़र पई आहे अम्मा जी हिन ते, त उहा पर्दे वारी ॻाल्हि त कान रहंदी। मालिकनि इजाज़त ॾिनी। अम्मा पोइ घर में हिकिड़ो शींहुं ज़ाहिर थियो हो, तोखे यादि हूंदो। इहो शींहुं ठंग जो कोन हो, तुंहिंजो पुटु अब्दुल कादिर जीलानी हुयो, जंहिं शोर खे टपो हणी हेठि किरायो। मुंहिंजी अम्मा मूं तुंहिंजो पर्दो बचाए उन जवान जा हे मुरीद आहिनि। अल्लाह से मुंहिंजी अव्हां जी हाज़िरी क़बूल फरमाए। नमाज़ जी पाबंदी कयो, माइटनि जो अदब कयो, वॾे नंढे जो साञा कयो। मुंहिंजा दोस्तो मोहबतूं पंहिंजे दिलनि में पैदा कंदो, अल्लाह कंदो न वायरस ईंदा, न बीमारियूं ईंदियूं, न फितरा ईंदा। सभ खां वधीक हर मुश्किलात जो हल ई मोहबत आहे। ऐं असां सां गॾु असांजो साथी आहे, पाण ख़तीब आहे, साईं मौलाना मुफ्ती हाफ़िज़ शाह नवाज़ बुटियो साहिबु। तक़ीरे जो टाइम हुयो कोन, पोइ साईं अदा हाफ़िज़ सौगदार जो त भला साईं हाफ़िज़ साहिब खां कुर्ब जा ॿ शेर ई पढ़ाइजो आख़िर में। सो हाणे अर्ज़ु था कयूं साईं खे त ॿ शेर पढ़े, तेसि ताईं इंतिज़ामिया खे अर्ज़ु आहे भला जमात में लंगर रखंदा।